बोली बोली बाबा गरीबनाथ की। बस गईला बाबा काले पर्वत पहाड़ हम कैसे के आई। बस गईला बाबा काले पर्वत पहाड़ हम कैसे के आई। जलधारी रउआ दुआर हम कैसे के आई। भइल बाटे बाबा हमसे कवने कसूर हो। गाँव छोड़ा बस गईनी काहे तना दूर हो। भइल बाटे बाबा हमसे कवने कसूर हो। गाँव छोड़ी बस गईनी काहे तना दूर हो। आवे में पर जाला गोर में दहरार हम कैसे के आई। आवे में पर जाला गोर में दहरार हम कैसे के आई। जलधारे रउरे दुआर हम कैसे के आई। देवो के देव रउआ बानी भोले दानी। हमनी से दूर काहे भइल बानी। ए बाबा देवो के देव रउआ बानी भोले दानी। हमनी से दूर काहे भइल बानी। जोड़ी करत बानी तोहा से गोहार हम कैसे के आई। जोड़ी करत बानी तोहा से गोहार हम कैसे के आई। जलधारे रउआ दुआर हम कैसे के आई। पूछे ले बाबा तिवारी बतियानु खास हो। कौन सुख मिले जाके कैलाश हो। पूछे ले बाबा तिवारी बतियानु खास हो। कौन सुख मिले जाके कैलाश हो। अहली कृष्ण पूछे परशुराम गीतकार हम कैसे के आई। अहली कृष्ण पूछे परशुराम गीतकार हम कैसे के आई। जलधारे रउआ दुआर हम कैसे के आई। हम
बाय A to Z ढाका।